कि अपन अपन कीमती समय निकाल के इतना लोग यहाँ दरवाजा पे आई प्यार देवे खातिर, आशीर्वाद देवे खातिर। आई 1 मिलियन के जो परिवार बा, एक आदमी के परिवार नहीं है, क्योंकि सच्चाई बा परिवार एक आदमी से बनबे ना करे, बहुत लोग के मिला के एगो परिवार बनावल जाला। इनमें 10 लाख लोग के प्यार बाटे, 10 लाख लोग के मतलब जुड़े से 1 मिलियन के परिवार कंप्लीट भइल बा। तो हम ये कहम कि जब भी सोशल मीडिया पर कोई आवेला, नया स्टार्ट करला, क्रिएटर के खास करके हम बताओ तनी ओकर एगो सपना होखेला, ड्रीम होखेला कि हमारा एक न एक दिन 1 मिलियन के फैमिली कंप्लीट करे के बा। सही बा ना? कोई ऐसा ना हो कि हमारा 5000 खाली करे के बाद 10,000 खाली करे के बा, कोई बा ऐसा नहीं। हाँ, कोई के फास्ट होखेला, कोई के स्लो होखेला, लेकिन सबकर यही रहला कि 1 मिलियन के फैमिली के कंप्लीट करे के बा। जैसे कि हमनी के ओकरा के पूरा करने वाली जाए, करे में सब कोई के आशीर्वाद बा, प्रेम बा, सपोर्ट बा, अब पूरा भइल बा। ओकरा के सेलिब्रेशन करे खातिर हमनी के इकट्ठा बने जा। तो हम आप लोग के बस यही कहम कि आप लोग दिन रात मेहनत करके और काम करी, बढ़िया से साफ सुथरा वीडियो बनाई, साफ सुथरा कंटेंट बनाई, क्योंकि आप लोग के पता बा कि फैमिली के कंप्लीट करे में बहुत